सखी सखी आई का कर तो यही जा हमेशा गिरले रहली बेमारियां नहीं है देखो भी हां ओ चाचा बनौले हम टीना के काट के आ वही मीटर लगवैले हम बड़ा नीक बा हमारे हाथावा में इरा को इतना अच्छा रहे ये बच्चे नीचे का बैठ रहा है बाबा हां पापा हम तो कहीं की बोल दी नहीं कल बोल दे कल क्या कहानी ना तो देखो ना बड़ा ना तहरे हेलाल का ढिलिया हो कैमरा में एगो नहीं के पड़ल कहे काई लगे हो गेल 8 दिन इला तू कल 8 त काल त दिन जे धरली त ना आई वो तो केतना हम सीपर सलाई से ओइनी आवे ना देत रहली हमर सास लागल कि माला बना के अपनी गोरे में लटका ली ये काला के चल ले त खूब ना अपने हो जाए ये चलिया तो देखो दिन फोन ना करे लीजा का तो रोड से पना मारा मंगन त देलु का पर मुंह ना देखो तो थुथुरनिया कैसे बोलत तर सखी कैसे बोलत जाके तुम नो जब मरद के नो मरद भी चल तो बदल हमर गाय नियर मर्द मिलल बा ना हां एकदम का कुछ न बोले ना कुछ ए बच्ची हमार तो पिया कर मिलल सही सखी सही आ बोली बतियावेला ना घरों ना आवेला ना बड़ा कैसे रे बियाह में रहते एकदम कितना सब गांव शोर भइले कि उनको लिलकरण का दामाद बाटे केतना कैसे कहाला अच्छा। कि बड़ाई बना कि मर्दा न नौकरी करता जॉब करता ठीक ना ओइनी ना तो 4 दिन के बाद देखो तनी रोड पे बैठ के अंडा बेचता सही सखी सही हमार तो जीवे झवाल हो गेल एकदम आइए सखी आ भर गाँव में उल्ला न कि तोर आदमी नौकरी कर हमार तो कुछ ना करना हमार किसानी करना घर आई रहे ना ठीक हमनी के रोजी रोटी चल जाला ऐसन बात नहीं के भगवान बाकी की जानता रू पहले से ढेर अब सुधार गइल अरे सुधार जाइया पहले केहू सुधारे वाला ना रे अब तू कोई लोग सुधारते ही हो हां हम त कान धइ के मारी ना शॉट मारी सही सही मारता के नहीं हां नंदी लोग के अच्छा हां कि मारता के तो अपनी मर्दे के जे मार से कैसन होई ये दादा ना मर्द के ना मारता हमारा अब तक नहीं सुनिए ना कि हमको कुछ होखे वाला बा के हमको अंजलिया का हां ना रहे मोटी सखी हां हां जे बसिया करे बहुत जगह भेटै ना जाए हां नाटे हिया कहे तो झगड़ा कर देनी जा आओ हम एक दिन मारे के पड़ गई रहन सही बड़ा ओकर आदत खराब भइने कोने बात करे ले त हमरे हां वो दिन झगड़ा कर हो जाला जानी कोन ए सखी आ सहेली के तो ए सखी हमरी से छोट बिया ओकर लइका होई तो कैसन लागी आ के ना हम तो खूब लेगा को मारो मारो सही के मारो दही को रुपया का बारो मारो उनको उंगलियां दांते काटो मेरी सखी ताहन के ओकर दांते कट के लइका काफी कर ले रोवे लागी ननद बिया खिलाड़ी ओकर बिया के दिन धराइल बा तोर भतारा आवाज ले लेना का कि तेज नहीं खी बोल का करी रे एकदम बुझात नहीं हम का करी आ कहते न कि हम घर से चोरी आइल बनी हमर माई देखी ना तो बोलाई अब बात हम के लइका भी बैठ पे अपन बैठी जा ना हमनी के जब अबे शादी ना भइले तो यही हाथा में आई जा याद पड़ता हाथा में लाइन रोट लपाटा नागी ना नहीं नागी ना हर जे जोला पटकर पकड़ रखत रही में ये करता कहे जाइबी अरे का करू कहले बनो कि 8 दिन के अंदर आ जाई नंदी के अब हमर दिन धराई तब न जाई हम त तना जल्दी ना जाई ना हम नंदी के बियाह के दिन धर मोय ढेर सामान बुढ़िया हमर देती सही सही त अपन बेटी के सब देला हमनी का आराम से फूला के बर्तन सब मन सेट है आथी अलमुनिया के स्टील के बाल्टी सेट मन सब ढेर सामान देता तू सब कुछ करे न हैं हां वो बगैचा लेके पेड़ और काट के अपन घर के आरा मशीन बा पलंग चौकी खाटी के पाटी ई सब बनावे लन त न आए थे एगो हाथ लेके मारल ओही में सब के दुकान लागेला चौकी पलंग के तो ओही में बेचेलन पूरा रोजी रोटी ढेर बा कंपनी अपन खुले हां अपन हटे उए हमर नंदी ठिलाई मैं ओकरे में से पड़ल बेटे जान जाइए सुत के बारा बारी से कच मोरे ऐसा हमारी में त नहीं खस ऐसे कि हमारे घर छोट बच्चा के होए नहीं खे ओ संगाले हम बानी न असास बड़ी तो ऊपर है सुतेली सखी जे कटती नी कहां
ओजुम पकड़ तुमको मुड़ी में सोर दी अरे एगो देवर हमर बान इतना हमरा से लागो रहेला ना कोनो बात नहीं है ना एगो सूता रहनी ना हम उनके भैया पलंगिया के नीचे लुकाई के छाकत रहल पर मर ली एक बेरा ना वो तो कह के हम देख ली हनी बेटा वो बड़ा खिला रहा जान जी हाथे लगल चल सुती ना सुत जा भाई देखी ना हर माई आई त का हमर भाई से ना डर लगला हमारी बाबा से डर लगला हां तो वो जमाना का मार गाड़ी के वो जमाना का पिला बेटी रोटी संग ही करना चल सुत तू मन को लगी चिड़ैया नियर दता चियार और ये सुतल ना उतर कम हो की जलते हम तो देख हम बार ये देखो ये बड़ी झरत है खूब झर ए सखी सूत रे सूता था हां जान सके हां हई को बूढ़ावा पा जन के पहिल का ना रहत रही जा बाको कर के बात कर ली आही ए रमा निमन मुंड खराब कर देली काल हुए देखले रहन अभी बूढ़ बाकी ये जवानी बड़ी वही तर जवाने बकाले देखले कानी काम में ऊंचा खाला का बूढ़वा रे देखी ना लड़किन के लाइन में चले खानदानी चलेला मर के मर गइल ना जहिए से तहिए से तुम जानतो नहीं खाम के हम तो पहले कुछ ना देखिए सुतल बनी जत का देखिए वो आई जरूरी देखी कि नया नया कनिया ऐसे देखे के बहाने वो बेटी है कनिया को ना समझ में आएगा देखिए आई हन कि नहीं हम तो सुता ना देखिए कैसे आई हम सुत इसके तो पाँव पहला अपनी ना का हां सही सही में हमारो किन लेवाना लेकिन अब पति बड़ा सुकून से नींद लग रहा ना सखी जा अबो ई का कोइले बाड़ू हां का खबर कबू ए जा का करत का करतौ सर उनके लाज न लागत रे तारा नहीं खिलागत आई हन बेटी पे तो जा चलिए देखा हो इहे काला के बेलाज टोक के जरे से बड़की भाई मुआली के नहीं तो ये से यही तो पगलाई चलेला सही हां सही में कहत और खेत में सुतत मने खेत के आता है आता हुए तो जमल झड़ी लागल बा कहीं निकल के हां जा दो ए कोई निकल के एक मतलब कब होए मने नागिन डस देई पूछू दस हमनी के उनका लोग के का भी गले में के डॉग जा काहे न को बिगड़ले हे जा होवा तारू पादा तारू उनको लोग के माने कि दिक्कत होते ना होई हगतन जे तक हगतन जा फालतू बात मत करो देखो लोग बुझाता कि चलल हां तो के लाज न खेला को चलो तो घर में मार हुई मोछर काट के फुला देना शरीर तू का करे अगिला हम आईने घास देखे कहीं के कत रहे कहीं कौन चीज का बियाह होत रहे तो कौन चीज का बियाह होत रहे तो कुरपा गीत गात रहे कौन गीत गात रहे सियार के बिया होत रहे अब कुरपा गीत गात रहे हां तू आलिन का बाटे ना चल अबू का हाला गुला कोइले बाड़ू चल घर तू में का करेला हमनी के नहीं खेला तिंगर रह आ चल ना बार दम भी छोटा वाले की तोन के पोटा वाले निकल के लागी तार गए तू से दिया हां तन दे बना देव काहे ना दे चली चल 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 देही चल काटा तका खोखोटा तार का होन गेले बा कहे लुंगी ले खुर को चाहिए हो धोती ले चल आवा तनी जा चली हां चला ठीक भाई आवलो बाप काहे बुलावत बात अब पहले वाला आदत छोड़ देली बना नहीं तो पहले बड़ा मौका तो अब ना ठीक ना अब ठीक बा चल चल बड़ा ये मच्छर लागे ना सर हमको मुड़िया मिसो रे भरी ना जानता रू काना तारा सता का कहला सन जानता सुनले बो कोनी के बोली ना, हम गाना हे तारी कहला सन पाहुन हट अरे हां इतर मारना सी खइले सही में जा तनी चप्पल नी से दबा के जाए भुजे पड़ी ना